ओम शांति। हाणे असां बाबा खे यादि कंदासीं। मां आत्मा ब्रिकटी जे विच में वेठी आहियां। निराकार बाप खे यादि करे मन में कोई बि ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾो। आत्मा पंहिंजे बाप परमात्मा खे मन में कोई बि ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾो। ओम शांति। अॼु मिठा मिठा शे बाबा ब्रह्मा जे तन द्वारा चवनि था, मीठे मीठे ॿार बाबा चवनि था कि हाणे सभिनि सां स्नेही थी करे रहो, कंहिंसां बि असांखे घृणा न करणी आहे। अॼु बाबा असांखे छा था चवनि, कंहिंसां बि असांखे घृणा न करणी आहे। घृणा करण जे संस्कार खे समाप्त करणो आहे। कीअं कंदासीं? जॾहिं माण्हुनि सां घृणा कॾहिं थींदी आहे, जॾहिं तुंहिंजो मुंहिंजो थींदो आहे, या माण्हुनि खे चीजनि सां घृणा थींदी आहे। कुझु ॾिसी करे चीजनि सां घृणा ईंदी आहे। लेकिन सम्झी वठूं कि असां आत्माऊं हिते पाठ वॼायूं था। सभिनि जो हर हिकु संस्कार आहे ऐं दुनिया में आहे ई कचिरो। कंहिंखे कचिरे सां घृणा ईंदो आहे, कंहिं माण्हुनि सां घृणा ईंदी आहे। लेकिन जेकी बि आत्माऊं हिन सृष्टि में असां सां गॾु पाठ वॼाइनि थी, उन्हनि सां असांजो हिसाब किताब आहे। हिन में घृणा नफ़रत करण जी कोई दरकार न आहे। जेतिरो असां शांति सां स्नेह सां, स्नेह हुजणो खपे न, आत्मिक स्नेह, सभिनि जे प्रति रहम भाव क्षमा भाव रखंदासीं। जीअं जीअं असां माण्हुनि जे मथां रहम कंदा वेंदासीं, क्षमा करणु हिन समय ॾाढो ज़रूरी आहे कि असां हिक ॿिए खे क्षमा कंदा वञूं। भई जंहिं जो बि कयो चलो हुनखे क्षमा कयो। हीअं न मां वॾी इहो नंढो हिन में सां ईअं छो कयईं, ईअं न। छो जो हिन जन्म में तव्हां शरीर जे संबंध सां वॾा आहियो, लेकिन पिछले जन्मनि में तव्हां बि अहिड़ा कर्म करे आया हूंदव, तॾहिं त हिन समय बि मनुष्य आत्मा तव्हां सां गॾु ओड़ो ई व्यवहार करे थो। त अगरि हीअ असांखे सम्झ अची वई, बुद्धि में वेही रहियो, घड़ी घड़ी असां मन में हिन ॻाल्हि जो वीचार कयोसीं, त असांखे कंहिंसां बि घृणा नफ़रत न ईंदी कि हर हिकु आत्मा जो हर हिक सां हिसाब किताब आहे। बाबा चए थो अॼुकल्ह दुनिया में पैसे खां ज्यादा सभिनि खे छा खपे? निस्वार्थ स्नेह, आत्मिक स्नेह खपे न सभिनि खे। माण्हू पैसो थो करे, पैसे जे पुठियां पोइ हिक ॿिए सां ॻाल्हाए ई नथो, स्नेह नथो रखे। ॻाल्हाइण जे लाइ संबंध सुठा हूंदे हुए बि पैसे जे कारण हिक ॿिए जो मुंहुं बि नथो ॾिसे। कई माण्हू ड्रिजदा आहिनि, काथां ई असांखां पैसा न घुरे, इन करे ॻाल्हाइण ई बंदि थी वेंदो। त बाबा चईंदो आहे कि कंहिं वटि ज्यादा धन अची वेंदो आहे त घमंड अची वेंदो आहे, पर पैसे सां ई सभु थोरी थींदो आहे। तो अॼु माण्हू वटि पैसो आहे लेकिन सुख शांति न आहे, घर में हिक ॿिए सां आत्मिक स्नेह न आहे। तो सभिनि खां ज्यादा हिन समय दुनिया में खपे आत्मिक स्नेह, ख़ुशी, शांति खपे। त बाबा चए थो कि इहो जेको पैसो मां हिन सभिनि सां हाणे उथी करे पंहिंजी बुद्धि खे हिननि सां हटाए करे सदा आत्मिक स्नेह सभिनि जे सां ठहियल रहे। कंहिंजे प्रति बि घृणा भाव न अचे, चाहे कंहिंजो कहिड़ो बि स्वभाव संस्कार हुजे, चाहे कोई कहिड़ो बि हुजे न, असांखे उहा आत्मा सम्झी करे असां हुन सां संबंध निभाए। आहियूं त सभी आत्माऊं हिकु बाप जा ॿार। भले असां चऊं हिननि सां असांजो कोई संबंध न आहे, मुंहिंजो कोई हिन सां लेणो देणो न आहे, लेकिन तव्हां चाहींदे हुए बि कंहिंसां अलॻि न थी सघंदा आहियो, छो जी सभी आत्माऊं असांजा भाउ आहिनि। ऐं जेका माण्हू असांजे आसपास रहनि था उन्हनि सां असांजो हिसाब किताब आहे ई से, चाहे तव्हां उन्हनि खां केतिरो बि परे रहो, लेकिन आत्मा जो हिसाब किताब थोरी ख़तमु थींदो, उहो त चुकतो करणो ई पवंदो न। त इहे ज्ञान जी ॻाल्हियूं असांखे मन में घड़ी घड़ी यादि रखणी खपे। त इहे यादि करण सां, मन खे हिन ॻाल्हियुनि सां सम्झाइण सां मन सदा शांति रहंदो। मन शांति रहंदो तॾहिं त हिक ॿिए सां स्नेह ठहियलु रहंदो।
त बाबा अॼु चए थो कि सदा मास्टर स्नेह जा सागर ठही करे रहो। हाणे बाप असांखे स्वर्ग जो वरसो ॾियणु आयो आहे, त असांखे घर गृहस्थी में रही करे हर कमु कंदे हुए बाप जी मत ते बाप खे यादि करे हलणो आहे, तॾहिं असांखे स्वर्ग जो वरसो मिलंदो। हदनि खे समाप्त करे हाणे मां मुंहिंजो परिवार हिननि खां परे हाणे बेहद में दृष्टि रखो। मतिलबु पूरे विश्व जी आत्माउनि जे लाइ सोचियो न, सभिनि जे लाइ सुठी दृष्टि रखो, तॾहिं असां जीवन में अॻियां वधंदा वेंदासीं। न त मुंहिंजो परिवार सम्झो तव्हां सुखी बि थी वियो, तव्हांजे परिवार वारा सुखी बि थी विया, लेकिन तव्हांजे ई संबंधी तव्हांजे पड़ोसी वटि खाइण लाइ न आहे, तव्हांजी संबंधी वटि धन संपत्ति न आहे, त तव्हां हुन रोटी सां सुख वठी ई न सघंदव। तव्हां सोचो असांजे घर में सुख शांति रहे, ॿिया वञनि लड़ाई झगड़ा कुझु बि करनि, असांजो छा मतिलबु। लेकिन तव्हां हिन दुनिया में ई रहो था न, त हिन दुनिया में रहंदे हुए बि कन में त ॻाल्हियूं पहुचंदियूं न, भई फलानो तव्हांजो संबंधी दुखी परेशान आहे, त तव्हां चाही करे बि सुख जी रोटी सां सुख अनुभव न करे सघंदा आहियो। भले ई हिन समय माण्हू चए थो कि मां खावां, मां जीआं, मां सुखी रहां, लेकिन ईअं थी न सघंदो, छो जी दुनिया त हिकु ई आहे न। तव्हां भले माण्हुनि खां परे वञो, लेकिन माण्हुनि खे त पतो आहे फलानो तव्हांजो संबंधी आहे, उहो ॾाढो दुखी आहे, हुन वटि अहिड़ो दुख आयो आहे, त तव्हां चाहे करे बि कंहिंसां दूर न थी सघंदा। त हिन करे बाबा चए थो सदा सभिनि जे लाइ सुठो सोचो, जेतिरो तव्हां माण्हुनि जे लाइ निस्वार्थ भाव सां सुठो करे सघंदा आहियो करो, न करे सघंदा आहियो त उन्हनि जे लाइ सुठो सोचो। बाबा ईअं नथो चए तव्हां माण्हुनि खे पैसा धन संपत्ति कपिड़ा आदि सामान आदि वठी ॾियो, बाबा त सिर्फ़ु एतिरो ई थो चए कि कंहिंजे लाइ बि असांखे बुरो न सोचणो। ख़ुदि जे परिवार जे लाइ सुठो सोचो था त हुन सां गॾु ईअं सोचो कि सभिनि जो ई भलो थिए, मुंहिंजो न, सभिनि जो ई भलो थिए। छो जी ॾिसो दुनिया में जॾहिं सभी सुखी थी वेंदा न, तॾहिं दुनिया सुखी थींदी। ऐं तव्हांजो संसार छा आहे, तव्हांजो घर ॿार आदि संबंधी आदि सभु इहे ई संसार में, त इहे तव्हांजे लाइ संसार त उहो ई आहिनि, त तव्हां उन्हनि जे लाइ बि सुठो सोचंदव त तव्हांजा कोई पैसा थोरी लॻी वेंदा। त हिन करे बाबा चए थो भले कुझु ॾियो न ॾियो, कुझु करो न करो, लेकिन असांखे सभिनि जे लाइ सुख शांति जी कामना करणी आहे। कामना चओ, अरदास चओ, प्रार्थना चओ, कुझु बि चओ, तव्हांजी भाषा में तव्हां जो बि कंदा आहियो, पर परमात्मा अॼु चए थो सभिनि जे लाइ सुठो सोचो, बेहद जी दृष्टि वृत्ति रहे, तॾहिं तव्हां सुख शांति सां जीवन जी सघंदा। त परमात्मा चए थो कि हाणे 21 पीढ़ी मतिलबु तव्हांजा 21 जन्म ताईं तव्हां बुढ़ापे ताईं बि सुख शांति में रहंदा। अहिड़ी दुनिया में वठी वञण लाइ परमात्मा हाणे असांखे एॾो ऊचो ज्ञान थो ॾिए। हुनजे लाइ बाबा चए थो सदा मुंहिंजे ज्ञान खे ॿुधी करे हुनजे बारे में चिंतन कंदा रहो। ज्ञान जी जेके बि सुठी सुठियूं ॻाल्हियूं असां आत्मायूं ॿुधंदा आहियूं न, हुनजो मन में चिंतन करणो, फालतू ॻाल्हियुनि जो चिंतन न करणो, फलाणे जो छा थींदो, हाणे कीअं थींदो, उनजो जो थींदो थींदो थींदो, लेकिन तव्हांखे ॻाल्हि पतो लॻी थी त तव्हां हुनजे लाइ थोरो सो सुठो सोचियो, परमात्मा खे ॿुधायो, तव्हांजी ॻाल्हि ख़तमु। हुन खां पोइ त असांखे सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं मन में सोचणियूं आहिनि न, सॼो ॾींहुं थोरी फलाणे जे बारे में सोचणो आहे, असांजे सोचण सां थोरी हुनजो जीवन हलंदो। असांखे कंहिंजे बारे में बि कुझु ॻाल्हि पतो लॻे थी, जो बि असांजे जीवन में ॻाल्हियूं आहिनि न, उनखे मन में सॼो ॾींहुं न सोचणो हूंदो आहे। उहा ॻाल्हि असांखे परमात्मा खे ॾेई करे ख़ुदि सदा सुठी सुठी ॻाल्हियूं सोचणियूं, छो जो कंहिंजी बि मदद तव्हां न करे सघंदा आहियो। भले तव्हां कंहिंजा माउ पीउ आहियो, संबंधी आहियो, तव्हां केतिरो माउ पीउ ठही करे, संबंधी ठही करे सभिनि जे अॻियां पुठियां घुमी करे ॿियनि जी सॼो ॾींहुं मदद करे सघंदा आहियो?
कोई तव्हांजो संबंधी विदेश में वेठो आहे, उन सां कोई ॻाल्हि थी वई त तव्हां होॾे वञी हुनजी मदद करे सघंदा आहियो। लेकिन ॻाल्हि पतो लॻी त हिन मतिलबु इहे न कि सॼो ॾींहुं असां हुन लाइ सोचूं, टेंशन करूं। लेकिन परमात्मा हुन विदेश वारी माण्हुनि वटि बि वञी करे उन्हनि जी मदद करे सघंदो आहे। हिकु ई आत्मा आहे, न त कोई तव्हांजो गुरु संत सन्यासी, न त कोई बि तव्हांजो मदद तव्हांजे संबंधी खे विदेश में मदद न करे सघंदो आहे। लेकिन परमात्मा अहिड़ी आत्मा आहे जो आत्मा जाते बि हूंदी न, जंगल में बि कोई आत्मा फसल हूंदी, लेकिन असां हुन जे लाइ हिते घर वेठी प्रार्थना करूं, परमात्मा हुन सां गॾु ईअं ॻाल्हि थी वई, हुनजी मदद कजो बाबा, त बाबा हुनजी विदेश में जंगल में बि मदद परमात्मा करे सघंदो। त इन करे बाबा चई थो तव्हां मुंहिंजो चिंतन करो, तव्हां जेकी बि मन में कंहिंजे लाइ ॻाल्हि आहे न, उहा परमात्मा बाबा खे ॿुधाए करे, भॻवान खे ॿुधाए करे तव्हां भॻवान जे बारे में चिंतन करो। उनजी उहे जेकी सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं ॿुधाए थो उनजे बारे में चिंतन कंदा हलो, उनखे यादि कंदा हलो, पोइ आपे ई तव्हां परमात्मा खे ॻाल्हियूं ॿुधाए छॾी न, हुनखे हाणे पतो अथसि कि फलाणी जी मदद कीअं करणी आहे, पोइ तव्हां न चिंता करो। त बाबा चए थो इन रीति असां विश्व में कोई काथे बि आहे न, कहिड़े बि दुख सां दुखी थो थिए, हुनजी मदद असां परमात्मा द्वारा कराए सघंदा आहियूं। असां सभिनि जी मदद करे न सघंदा आहियूं, चाहे तव्हां कंहिंजा माउ पीउ बि आहियो न त बि तव्हां पंहिंजे ॿार जी मदद न करे सघंदा आहियो। ॾिसो माउ पीउ बि, संबंधी बि, कंहिंखे दुख थींदो आहे त कंहिंसां प्रार्थना कंदा आहिनि, भॻवान सां ई कंदा आहिनि न। मतिलबु तव्हां सिर्फ़ु शरीर ॾियण वारा माउ पीउ आहियो बसि, बाक़ी आत्मा जो सुख दुख त उहो ई ॾिसण वारो आहे। भॻवान ई आत्मा खे सुख ॾेई सघंदो आहे, हुनजा दुख हरे सघंदो आहे। भॻवानु दुख न ॾींदो आहे। कॾहिं कॾहिं माण्हू खे दुख थींदो आहे न त माण्हू चवंदा आहिनि जेकी भॻवान जी मर्ज़ी हुन ई ॾिनो अथई, हाणे अहिड़ो दुख अचिणो उहो ई ॼाणे, हुन ई ॾिनो अथई उहो ई ठीकु। पर भॻवानु कॾहिं बि कंहिंखे दुख न ॾींदो आहे। सभी आत्मायूं परमात्मा जा ॿार आहिनि, कोई बि माउ पीउ पंहिंजे ॿार खे दुख न ॾींदो। त तव्हां सिर्फ़ु जंहिं ॿार खे शरीर ॾिनो आहे न, जंहिं आत्मा खे, उनजो आत्मा जो बि परमात्मा आहे। आत्मा जे बुरे कर्मनि जे कारण अगरि हुन आत्मा जे जीवन में दुख परेशानी अचे थी त उनखे ख़तमु करण जी शक्ति हिक में ई आहे, परमात्मा में, भॻवान में। जेके माण्हू भॻवानु सम्झी करे अलॻि अलॻि नाम रूप सां पूजे थो न, असुल में हुनजो नाम शिव आहे। उहो निराकार ज्योतिर्बिंदु असां सभिनि आत्माउनि जो बाप आहे। जेका माण्हू दुनिया में बुरा कर्म करनि था न, उन्हनि जो पीउ बि परमात्मा आहे। हिन जो मतिलबु इहे न कि परमात्मा उन्हनि सां बुरा कर्म कराए थो, लेकिन माउ पीउ त ॿारनि खे सुठी शिक्षा ॾींदा न। लेकिन ॿार अगरि ग़लति कमु करे त माउ पीउ थोरी ज़िम्मेवार आहे। त ईअं ई परमात्मा बाप त पंहिंजी सभिनि आत्माउनि खे सुठी शिक्षा ई ॾींदो आहे। लेकिन हिन दुनिया में अची करे आत्मायूं बुरा कर्म करनि थियूं त हिन जो ठीकु भॻवान थोरी खईं, जो तव्हां भॻवान खे चओ था कि जेकी भॻवान जी मर्ज़ी, सभु भॻवान जी रचनाएं, सभी आत्मायूं परमात्मा जा ॿार आहिनि। लेकिन परमात्मा सभिनि खे सुठा संस्कार ई ॾींदो आहे, सुठी शिक्षा ई ॾींदो आहे। हिन समय मनुष्य आत्मा बुरा कर्म करे करे, विकारनि जी वश थी करे बुरा कर्म करे थी न, हुनजो ज़िम्मेवार भॻवानु न आहे। हुनजो ज़िम्मेवार केरु आहे? रावण, विकार, बुरायूं, जेके माण्हू हर वर्ष जलाए थो। त हाणे असांखे छा करिणो आहे? हिन रावण ते जीत पाइणी, परमात्मा जी मत ते हली करे। हिन समय भॻवानु असांजी आत्मा जो पीउ आयो आहे, चए थो तव्हां जेको बि दुख ॾिसो था उहो पंहिंजे कर्मनि अनुसार ई था ॾिसो, छोजी तव्हां विकारनि जी वश थी करे बुरा कर्म था करो। त हाणे मां तव्हांखे सुठी शिक्षा ॾियण आहियां, तव्हां मुंहिंजी सुठी शिक्षा ते हली करे बुरा कर्मनि सां मुक्त थींदा वञो त तव्हांजे जीवन में सुख शांती अची वेंदी। ऐं कॾहिं बि भॻवान ते असांखे ईअं न चइणो आहे कि जेकी भॻवान जी मर्ज़ी, न। अॼु तव्हांखे बुख लॻे थी त तव्हां उथी करे रोटी खाओ था न, ईअं थोरी था चओ भॻवान जी मर्ज़ी हूंदी त भॻवानु असांखे
रोटी ठाराईंदो असांखां। भॻवानु थोड़ी चईंदो तव्हां बुख वियो, बुख में वियो। ईअं ई कोई बि कमु तव्हांखे करिणो आहे त परमात्मा जी यादि में रही करे कर्म करो। अगरि कर्म नथो थिए त सोचो ड्रामा, सृष्टि रंगमंच ते जेको ड्रामो थो हले न, हिते पिक्चर थी हले 5000 साल जी, हिन पिक्चर में भॻवान बि बंधल आहे। मतिलबु 5000 साल जी जेकी पिक्चर हले थी हुन में बि भॻवान जो पार्ट कॾहिं आहे, किथां खां शुरू थींदो, उहो भॻवानु न डिसाइड कंदो आहे। उहो हिन ड्रामा में हूंदो त भॻवान द्वारा मदद मिलंदी, न त न मिलंदी। भॻवान बि हिन पिक्चर जे बंधन में बंधल आहे। त बाबा चए थो हिन सृष्टि रंगमंच ते जेको बि ड्रामो हले थो तव्हां मूंखे यादि करे उहो ड्रामो में पार्ट वॼाईंदा हलो, पोइ मां तव्हांजी मदद कंदो वेंदमि। ऐं हर 5000 साल में हिकु बार इहो ड्रामो ख़तमु थींदो आहे, पोइ वरी नए खां सेम ड्रामो शुरू थींदो आहे। त बाबा हाणे इहे असांखे चइणु आयो आहे कि ख़ुदि खे आत्मा सम्झी करे मूंखे निराकार रूप में यादि कंदा हलो, विकारनि बुराइनि सां मुक्त थींदा हलो, मूंखे यादि करे हर क़दम उठायो। परमात्मा जी यादि में उथो वियो खाओ पीओ। जी समय हिकदमि सृष्टि ते हिकदमि अंत जो समय थो हले न, तो चईंदा न दुखनि जा पहाड़। हिन समय सभी आत्मायूं पंहिंजो हिसाब किताब चुकतो थी करनि, सभिनि जे मथां दुखनि जो पहाड़ जीअं त किरे ई थो, कोई न कोई प्रकार जो दुख आहे ई थो। अहिड़े समय ते परमात्मा असांखे आयो आहे ऐं चए थो मूंखे यादि करो त मां तव्हांजी छत्र छाया थी करे तव्हांजी मदद कंदमि। कीअं यादि करिणो आहे? परमात्मा खे सदा निराकार रूप में यादि करिणो आहे। भई उहा असांजी आत्मा जो पीउ आहे ऐं उहा सदा हुनजी छत्र छाया जे अंदरि असां आहियूं। त माण्हू बि हिन समय केॾा मुंझल आहिनि, केॾियूं ॻाल्हियूं मन में सोचता रहंदा आहिनि, हीअं करूं पोइ हीअं थींदो, पर थींदो कुझु बि न। माण्हू सोचे थो असां एतिरो कमायूं, असांजा पोतरा दोतरा वेही करे खाइनि, पर थींदो ई न ईअं। छो जे हाणे सृष्टि परिवर्तन थियण वारी आहे, कलयुग खां पोइ सतयुग अचण वारो आहे। सतयुग में थोरी तव्हांजा इहे पैसा कम में ईंदा। त बाप चए थो माण्हू त कुझु बि प्लानिंग था करनि, जो बि दुनिया में माण्हू प्लानिंग था करनि न, हीअं कंदासीं हूअं कंदासीं, कुझु बि न थींदो। सभु कुझु ख़तमु थी करे पोइ स्वर्ग शुरू थींदो। पोइ स्वर्ग में नए सिर सभिनि खे पंहिंजो पंहिंजो वरिसो जीअं मिलियल हूंदो उहो जीवन जीवन। त हिन सृष्टि ते रही करे असांखे छा करिणो आहे? हाणे स्वर्ग जे लाइ वरिसो वठिणो। हिन विनाशी धन कमाइण जे पुठियां माण्हू ॾिसो सॼो ॾींहुं पंहिंजो मथो थो लॻाए, ऐं जॾहिं अंत समय ईंदो न त पोइ ईअं रोईंदो कि मां एॾी महिनत सां पैसा कमाया, सभु कुझु कयो, सभु बर्बादु थी वियो। सभिनि जो ई थियणो आहे, छो जे हिन ई सृष्टि ते त स्वर्ग अचण वारो आहे न। त बाबा चए थो एतिरो ई कमायो कि तव्हां हिन सृष्टि में खाई पी सघो ऐं मूंखां वरिसो वठी वठो। बाक़ी ज्यादा कमाइण जे लोभ में वेंदव त अंत में दुख पाईंदव। छो जे ॾिसो इहो धन बि न रहंदो ऐं परमात्मा जेको स्वर्ग जो वरिसो ॾियण आयो आहे उहो बि न वठंदासीं त माण्हू ॿियो ई पश्चाताप कंदा कि असां ॾिसो भॻवान खां स्वर्ग जो वरिसो बि न वठो। जॾहिं ॾेखारे में ॾिए थो सृष्टि जी हालत छा आहे, हाणे दुनिया परिवर्तन थिए थी ऐं असां त केॾा भाग्यशाली आहियूं कि असांखे पतो लॻी वियो आहे कि हाणे सृष्टि परिवर्तन थियण वारी आहे। त समझदार के जेको स्वर्ग जे लाइ वरिसो वठी वठे न, बाबा कुझु छॾण लाइ थोरी थो चए। बाबा त चए थो हिन दुनिया में रहंदे धंधो करो, ॿार आदि संभालो, पढ़ाई लिखाई करो, जो करिणो अथव करो, लेकिन साथ साथ मूंखे यादि करे मुंहिंजी शिक्षाउनि खे ॿुधी करे धारण करे हलंदव त तव्हांखे अॻियां जे युग जे लाइ बि वरिसो मिली वेंदो, डबल फ़ाइदो थी वियो न। ऐं बाबा चए थो जेका मुंहिंजा ॿार मुंहिंजो चए मञी करे हाणे हलंदा न त उन्हनि खे अंत ताईं दाल रोटी ज़रूरु मिलंदी, बाक़ियुनि खे मिले न मिले लेकिन असांखे मिलंदी, त ॿियो फ़ाइदो थी। भई अंत समय ते अहिड़ो अचिणो आहे माण्हुनि वटि पैसा हूंदा लेकिन दुनिया में खाइण पीअण जी चीजूं ई न हूंदियूं, ख़तमु थी वेंदियूं, ख़राबु थी वेंदियूं,
हाणे ॾिसूं था न बिन मौसम कॾहिं बि बारिश पए थी, तेज़ धूप थी निकिरे, कॾहिं छा थो थिए कॾहिं छा थो थिए, मौसम जो ई पतो न आहे। त अहिड़ी दुनिया में चीजूं केसि ताईं खेती थींदी? पाणी भरिजी वेंदो त खेती थींदी? ऑटोमेटिकली खाइण पीअण जी चीजूं घटि थींदी वेंदियूं। माण्हुनि वटि पैसा हूंदा लेकिन खाइण पीअण जी चीजूं न हूंदी। लेकिन जेको मुंहिंजी चए ते हले थो न हाणे, उन्हनि वटि अंत ताईं दाल रोटी ज़रूरु हूंदी। त बाप जी मत ते हली करे बाप जेको असांखे फरमान थो करे कि ॿार पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे निराकार रूप में यादि करे हलंदा हलो, त हिन सम्झ ते हलंदे हलंदे असां ख़ुदि खे स्वर्ग जे लाइक़ु ठाहिणो आहे। असांखे सर्वगुण संपन्न 16 कला संपूर्ण संपूर्ण निर्विकारी अहिंसक मर्यादा पुरुषोत्तम हिते ई ठाहिणा आहिनि। देवी देवताउनि जी महिमा कंदा आहियूं न असां, त ओड़ो असांखे हिते ई ठाहिणो आहे। अच्छा मीठी मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी असां सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। वरदान आहे मास्टर स्नेह जा सागर ठही घृणा भाव खे समाप्त करण वारा नॉलेजफुल आत्मा ठहूं। हाणे जेकियूं बि ज्ञान जी ॻाल्हियूं असां ॿुधूं था किथे बि, हुनखे मन में वीचार कंदा वेंदासीं न त असां छा ठही वेंदासीं? नॉलेजफुल। असां में बि ज्ञान अची वेंदो। दुनिया त माण्हू थोरे थोरे दुख में हाय हाय थी करे केॾो भटके थी, केॾो मुंझे थी न, छा करूं छा न करूं। 10 माण्हू 10 ॻाल्हियूं, 10 ॻाल्हियुनि में कहिड़ी ॻाल्हि करूं न करूं हुन में मुंझी वेठी आहे न। ऐं हिते त परमात्मा जी मत ते हलणो आहे। जेको बाबा चए हा कंदा हलो त मुंझण भटकण सभु बंदि थी वेंदो। त बाबा चए तो सदा नॉलेजफुल अर्थात ज्ञानी तूं आत्मा ठहूं। ऐं जेकी ज्ञानी आत्मा हूंदी आहे न, उहो कॾहिं कंहिंसां घृणा न कंदी। चाहे कोई केतिरो बि ख़राबु हूंदो न, हुनखे उहो सदा इहे सोचदी कि परमात्मा बि इनखे हिनजी मदद करे, हिनखे शक्ति ॾे कि हीअ पंहिंजे अहिड़े स्वभाव संस्कारनि सां मुक्त थी वञे। जेकी ज्ञानी आत्मा हूंदी उन्हनि वटि स्नेह हूंदा। स्नेह जे अलावा ॿियो कुझु हूंदो ई न। अॼुकल्ह संपत्ति खां बि ज़्यादा माण्हुनि खे स्नेह खपे। कंहिंखे तव्हां कुझु ॾियो न ॾियो, कुझु कोई तव्हां वटि अचे मिले, कोई कुझु खारायो न खारायो, पाणी बि न पुछो, लेकिन स्नेह जा 2 बोल बि बोलंदव न, 2 ॻाल्हियूं बि हुनखे प्यार सां आत्मिक स्नेह जा चईंदव, त बि उहा आत्मा भरपूर थी वेंदी। हुनखे लॻंदो मां सभु कुझु खाई छॾियो बसि। इहो खपे अॼुकल्ह माण्हुनि खे। माण्हुनि खे तव्हांजो पैसो थोरी खपे। पैसे सां बि चीजूं वठी था अचनि, मन सां सुख थोरी थो मिले, ॿियो ई शरीर ख़राबु थो थिए। त बाबा चए थो अॼुकल्ह माण्हुनि खे पैसे खां बि ज़्यादा आत्मिक स्नेह खपनि। 2 निस्वार्थ सां बोल बि अगरि तव्हां ॻाल्हाईंदा न, उहा आत्मा तृप्त थी वेंदी। त मास्टर स्नेह जो सागर ठही अपकारनि ते बि उपकार करो। जीअं बाप सभी ॿारनि जे प्रति रहम ऐं कल्याण जी भावना रखंदो आहे न, भॻवानु सभिनि जे मथां रहम ऐं कल्याण जी भावना रखंदो आहे। कॾहिं न चईंदो चाहे ॾिसे थो मुंहिंजा ॿार बेकार आहिनि, बेकार जे वश बुरो कर्म था करनि, त बि भॻवानु चईंदो तॾहिं बि भॻवानु असांजे मथां रहम कंदो आहे कि मुंहिंजा ॿार हिन बेकार बुराइनि सां मुक्त थी वञे। ईअं तव्हां बि ॿार बाप समान क्षमा जो सागर रहम दिल ॿार ठहो, कंहिंसां बि घृणा न करो। अॼु बाबा असांखे चए थो घृणा जो संस्कार बाबा खे ॾेई छॾो। अगरि तव्हां बि कंहिंसां घृणा कंदा आहियो त अॼु बाबा खे उहो ॾेई छॾो कि बाबा इहे घृणा मां कंदी आहियां, इहे तव्हां वठो। स्लोगन आहे हदनि खे समाप्त करे बेहद जी दृष्टि वृत्ति खे अपनाइण ई यूनिटी जो आधार आहे। जीवन में असां सभु हिक ॿिए सां गॾु थी करे हलूं। माण्हुनि जी कॾहिं कॾहिं इच्छा थींदी आहे न असां भई सभु मिली जुली करे हलूं, त उहो कीअं थी सघंदो आहे जॾहिं तव्हां सभिनि जे लाइ सुठो सोचो। कंहिंखे लॻंदो आहे असांजो परिवार ॾाढो वॾो आहे, सभु मिली जुली करे हलूं, लेकिन अगरि तव्हां पंहिंजे परिवार में हिक जे लाइ सुठो सोचंदव ॿिए जे लाइ बुरो, त पोइ थोरी ठहींदी।
जॾहिं असां सभिनि जे लाइ सुठो सोचंदा आहियूं न तॾहिं असां हिक परिवार में रही सघंदा आहियूं। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।